नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे सीता रोड में ख़बर ॾींदा हलूं त सीता रोड में लाइब्रेरी न हुजण ख़िलाफ़ रवासिन पारां एहतजाज कयो वियो आहे। असां अंधन खां रोशनी था घुरूं, उन करे वक़्तु लॻंदो, टाइम लॻंदो ऐं लाइब्रेरी जे सूरत में सीता में को ॾीओ जलाइण नथा चाहिनि। हू चाहिनि था त हितां जो अवाम हारी जो औलाद, मज़दूर जो औलाद, ॾखण लोहर कुंभर वाढे जो औलाद उहो तगारी खणे या हार थो करे या होटल ते वेहे, सिनोकर ते वेहे, जुआ जे टकरीअ ते वेहे या नशो वापराए, बाक़ी किताब ऐं कलम हथ में न खणे। छो त ग़रीब जो ॿारु जेकॾहिं कलम ऐं किताब खणंदो त उनजी ज़हनी आबियारी थींदी ऐं हू दुनिया जे अॻिते वधियल क़ौमुनि जे इनकलाबनि खे हू पढ़ी वठंदो त हू पोतारनि खां पंहिंजा हक़ छिनी वठण जे लाइ उथी खड़ो थींदो। इन डप खां हू चाहिनि था त ग़रीबनि जो औलाद इते ई माना अजायो सजायो वक़्त पर बर्बाद करे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।